मैं तो डॉक्टर के दिखा के ल्याऊँ, आंख्यां में दिक्कत होण लगी। ए माँ। हाँ? क्यों तू बातां लटकाए रख्या करे? के हो गया इब? तन्ने बेरा कोन्या, एडमिशन शुरू हो रहे हैं। हाँ ना का जवाब दे दे, मैं अपने घरां बताऊं फिर। जीजी, मन्ने बता दी थी, जवान बाळक 3-3 साल ना खटाया करे घर में। तन्ने नू ना दिखती के माँ, अक उड़े मेरे घर के भी दुखी हों, आसपास कोई कॉलेज लागता कोन्या। बेटा, 2-4 दिन की बात हो ना तो आदमी रख ले, इब 3-3 साल तो हों, के जवाब देंगे गाम आळे तै, अक क्यां खातर रख राखी इनने, अर जुआन टाबर ऊं सै, म्हारा मन कोनी मानता के हम उसने रखां उरे। बाबू, छोरा छापरा होता ने तो हमने भी कोई दिक्कत ना थी, तमने भी सोचनी चाहिए। जवान छोरी है, कड़ै हॉस्टल में छोड़ां, अर तो मेरी निगरानी में रहेगी कम तै कम। ठीक तो कहण लाग रही है माया, ऊं भी भाण दुख सुख की साथी होया करे, आ जाएगी तो के जुल्म हो जाएगा, रह जाएगी। भाई, थम दोनों मेरी बात नै समझण क्यों नहीं लाग रहे? आग अर रुई कट्ठी नहीं जरया करे। अपने घर में भी जवान छोरा है, काल नै 19-20 बात होगी तो इज्जत और रिश्तेदारी दोनों चीज खराब हो जाएंगी। ए माँ, मेरी भाण इसी उसी छोरी ना है, के बोलण लाग रही है तू? ए, दुनिया की छोरी भाणां धोरै आगे पढ़े हैं, उनने तो किमे नहीं खंदा। असली बात तो माँ या है ना, बाबू ने भी तू ही भड़का रही है। तू चाहती कोना अक मैं अपने पीरिया का साथ देऊं। हाँ, हमने कोई दिक्कत कोना बेटा, ऊं तो ठीक है, फिर अच्छा कोन लागै नू। बाबू, मन्ने ना बेरा, जै अच्छा ना लागै तड़कै मन्ने मत नू ना कहिए, बहू तू नू ना करती, म्हारा आड़ै साथ ना देती। फिर मन्ने भी कोई मतलब ना इस घर कुणबे तै। भाई, समधेटे में सौ ढाल के ओल्हे पड़दे हो हैं, वा छोरी दिन रात उरे रहेगी, सारा ढाल की बात जांगी तेरे सासरे में, तेरी इज्जत कम होगी, तन्ने समझाऊं तेरे भले खातर। इसी किमे बात ना है माँ, अर जब तो इसके माँ बाबू नाटे थे, मन्ने धक्के तै एडमिशन करवाया था उसका, अर इब किस मुंह तै नाटूं मैं? उस चीज में इज्जत कम होती ना दिखती इनने, इनने तो अपनी बात ऊपर राखणी है। अर माँ इतनी मीठी ना बोल कर दिखावे, मन्ने बेरा तेरे दिक्कत किस बात तै है। मेरी भाण आड़ै चुगली करण आवै अक मैं चुगली करती हांडूं, ये बात तो मैं भी बता सकूं फिर। अरे इसी बात करो क्यों, अक उड़ै तै जावे। तो भाई थमने मानना तो है कोनी, म्हारे तै क्यों पूछो थे फिर? जै थमने अपनी चलाणी सै तो। अरे घर के बड्डे हो, पूछे जाया करो, इसका मतलब नू थोड़ी अड़ के बैठ जाओगे। हाँ पूछो, हाँ तो पहले एडमिशन कराणे तै पहले पूछ ल्यो। ये उसका पढ़ाई का दुख हो रहा है इनका तो। आज तमने बाबू या बात दीखी, अर जब मामा आला छोरा आया था, 2 साल वो पढ़ाया, जब तो तमने या बात ना कही। भाई, छोरा छोरी में फर्क होया करे, ठीक है? किमे बात ना है, आजकल कोई किसे तै घाट ना है माँ, ठीक है, छोरा और छोरी बराबर होवे हैं। आगे बढ़ाने की सोचो, घटाने की ना सोचो। हाँ, कर लो भाई, जो थमने करना है दोनों धणी बीरां ने। म्हारी क्यां नै मानोगे थम? ये ना मानना किसे की। अर स्याणा, मेरी समझ तै तो बाहर सै या बात। मेरे खुद समझ में ना आंदा। जड़े एक के काबू ना आती, दूसरी और आगी तो ले ले बात हो जाएगी। ये रिंगटे थोड़ा ही समझे इस चीज नै। आग नहीं बाली माँ नै, काका छक लिया, पी रोका। फिर क्या लाग रहे हो? आग बालूंगा भाभी। ये आग नै तो छोड़ो, ले तो मैं बाल दूंगी। एक बार अड्डे पर जा, वाटर कूलर लाग रहा है ना, पानी का कैंपर भर ल्या ना, तो आज बिजली आ रही और सीळा पानी कोन्या। आपने टाइम कोनी, मन्ने भरोसा कोन्या थारे पे। माँ तो कही थी, उसने बाल दी आग ना। हाँ तो बालन लाग रही, आग जरूरी है, पानी जरूरी है? आग जरूरी है मेरे खातर। फिर पीवो के की? पीऊंगा के? होक्का पीऊंगा, पानी जरूरी कोनी हो ना? तन्ने तो जरूरी कोन्या, मन्ने तो जरूरी है ना, टूक नहीं पाऊंगी। भाभी, तन्ने जरूरत है ना पानी की, तो तेरा धणी मंगा ले ना, मन्ने माचिस दे दे, आग बालूंगा। क्यों दिमाग खराब कर रहा है? बेबे आ रही थी, वा भी लेके आनी थी, पानी भी लेके आना था, चल्या क्यों ना जावे? वो हितेश ले आओ बेबे ने। थारी बेबे ना आ रही, मेरी बेबे आ रही है। हितेश ले आओगा। सच में तेरी बेबे आ रही है? हाँ। कड़ै गया? ये भी साग ने कौन बनाओगा? कैंपर भी ना ले गया। खा ली इसने भी खूंजी तो साग चलम ना फोड़ दूं आड़े। ये सारी बात छोड़, तू नू बता, मेरे रुपये कद देगा? अरे दे दूंगा पीसे, के खा के मरूं हूँ? खा के मरूं हूँ, तू कद का कहण लाग रहा है, बात दे आज ताई। पीसा छोड़, तू उड़ै देख एक बार। अरे कौन है यार? गाम में तो पहली बार देखी है। भाई, किमे कह रे, सुथरी है भाई। छोरी तो सोहनी है, पर क्यों गाम की गाम में पिटवाने का काम करे तू? अरे गाम में सही तो नहीं सुथरी छोरी। देखिए। काजल। राम राम जीजा। राम राम। लेट होगी? लेट मैं कित, लेट तो थम हो गए। मैं तो 10 मिनट तै खड़ी हूँ आड़े। तेरी बेबे ने बताई, इब समझ के करूँ। इब चालां? हाँ, चल बैठ, आजा। इतनी देर बाट दिखवा दी, दिक्कत नहीं किमे? ना। चलो। हाँ, ए सुमन। हाँ? बहू की भाण आ रही सै के? आ रही सै, तन्ने कौन कह था? आई, कहवै कौन था? वो थारा छोटणा अमित बाइक पे बिठाए लेके जावे था, दातरे अलग तै काढण लाग रहा था बेबे। जीजी, वो ए लेके आया था काल उसने। आए, न्यू बता, के एक दिन खातर आगी, अर बहू के किमे सै के? ए ना, किमे ना सै बहू के। अर या तो 3 साल खातर आगी जीजी। आए, 3 साल? आए, 3 साल के कराओगी बेबे थम इससे? मन्ने के करणा था जीजी, खान पर दाखला लिया सै, ओड़ तो पड़े है दुरेटा, उर तो लवा पड़े, उर तो जाके रही अपनी क्लास कलूस लगा लेगी। अच्छा है। और? फिर एक बात बताऊं, देख ससुराल में ये साली सूली अच्छी तो लागती कोन्या, वाए बात सै, या बहू की ते पां ठा लेगी और ये छोरे का बेरा ए सै फेर तने। जीजी, के करूं इब, थप्पड़ बिचाले भीत बिचाले आगी। नाटूं तो नू कह सै, मेरे घर के सुहांदे कोनी। अर जे हाँ भर दूं तो मतलब बेरा है, रुई अर आग कट्ठी धरणी, कौन सी ठीक बात सै? बात तो ठीक ए कह सै सुमन बेबे तू, पर वाए बात सै, देख आजकल का कोई जमाना तो सै कोनी, इतनी बड़ी छोरी थी, धर्म तो कोन बेबे राखण का देख। इब तू नू बता, मैं कौन से कुआं में पड़ूं, कित जाऊं? हाँ ले, तेरी भी मरे हो रही सै, इब कर भी के सके सै, बहू की ना माने तो मरगी, मान ले तो मरगी, करे भी के? किमे नी जीजी, आजकल बहू बेट्यां के राज सै, अपने दो रोटी खाणी है, जाड़ बूझ के खा लेंगे। हाँ, फिर एक बात तो बता, वो थारला बड़ला छोरा किमे कोनी कहंदा के? ए, वो तो दाखला कराया सै। हाँ, फिर बड़का का ताऊ भी किमे ना बोल्या? के बोले था ये, वो अपने कान बोचे पड़्या बेचारा। ए ठीक सै बेबे, मन्ने के करणा था, बाकी समझाणा मेरा फर्ज सै। बराबर के बाळक हो रे सैं, अपणा ध्यान राखिए, समझ गई? ले, ले चालूं बेबे, मैं भी लाकड़ी। हेलो। हेलो, राम राम चौधरण, ठीक सो के? हाँ चौधरण, राम राम। ठीक सां, आप सुनाओ, आप ठीक सो? बस बढ़िया। चौधरण, बस नू ए राजी खुशी ती फोन कर लिया था, अर छोरी भेज राखी थी, फिर बस नू सोचूं थी अगले पूछ लूं ठीक ठाक सै के ना। चिंता में माड़ी मत हो चौधरण, बेटी घर तै बाहर कोन गई है, एक घर तै दूसरे घर में ही है। जिसी मन्ने शालू सै ना, उसी ए मन्ने काजल है, चिंता मत करो। चौधरण, नू तो मन्ने भरोसा सै, पर कदे काजल नू छाती तले तै काढ़ी कोन्या, बस नू थोड़ी ही चिंता हो जाए, जवान छोरी सै, आप समझो हो फिर। चौधरण, क्यों टेंशन ले रहे हो आप? ओड़े तो थम एकली माँ थे संभाळण आली, उरे एक माँ और है, अर बेबे रही उसकी बड़ी, नौ हाथ की सोड़ में सो। चौधरण, नू तो चिंता कोन्या, पर वो ही बात सै, माँ सूं। अर वो 3 साल का कोर्स है, शालू ना मानी, ब्याह खातर भेजणी पड़ी। तो मैं तो कहूँ थी आड़े ही कर ले, पर आड़े घणी दूर पड़े था उसका एडमिशन, आण जाण में दिक्कत होवे। तो शालू ने कह दी, माँ आड़े भेज दे मेरे धोरे। बस इन्ने जिद सी कर ली, तो फिर मन्ने भेज दी। कोई ना चौधरण, 3 साल के लिखत में थोड़ी है के उरे रहगी। हफ्ता 10 दिन की छुट्टी पड़ेगी तो मैं घाल दूंगी, ठीक सै? ठीक है चौधरण, कदे आप भी गेड़ा मार दियो इसने, आप लेके आ जाइयो, कदे मैं आ जाऊंगी, कदे शालू आ जाएगी। यूं जी हाँ मेरा भी लाग्या रहेगा। कोई एकला हाँ ना महसूस करूंगी मैं। कोई बात ना जी, जुकर थम कहोगे ना, न्यू हो जाएगा। बस तुम अपना ध्यान राखियो। ठीक है चौधरण। और चौधरण, शालू ठीक सै? हाँ, सारे ठीक सैं जी उरे। ठीक सै चौधरण, राम राम फिर। राम राम। फिर होया के, नू तो बता, उस सहेली तै आगे बात ए ना हुई तेरी? मेरी कोनी हुई बात। कोई ना, इसी है तेरी किस्मत। किस्मत तो मेरी घणी खराब है। काजल, नू बता ना तू। हाँ। दीदे फोड़े ही इतनी बढ़ के। क्यों? क्यों, क्या होता? सारा दिन पढ़े जा है, रात ना दिन में देखा, कॉलेज के धरया है इनमें? अच्छा, तो और किस में के धरया है, तू बता दे। देख, जिसके ब्याही जाएगी ना, अपने आप डिग्री मिल जाएगी। मास्टर के जाएगी, मास्टरनी, फौजी के जाएगी, फौजण, और डॉक्टर के जाऊंगी, डॉक्टरनी। और डाकिया के? घणा मत ना बोल्या कर, समझ गया? क्यों? अपने आप पे ध्यान दे ले जीजा तू। मैं ध्यान दे रहा हूँ, मेरा ध्यान तन्ने बेरा कित है? कित है? तू बता दे कित है मेरा ध्यान। तू बता कित है? तन्ने कोन दिखदा के? ना, मन्ने तो कोन दिखदा। कित जाएगी तू ब्याही? मेरा बाप, मेरी माँ जित ब्याह होगी उड़े जाऊंगी। और तेरी माँ ने को मना ले तो? कौन मनाओगा मेरी माँ ने? मेरी माँ किसे काबू में ना आने वाली। तन्ने ना बेरा मेरी माँ किसी है। ना, तेरी माँ म्हारा काबू में आ री है रे। भाभी आ री मेरा। मेरी बेबे के तो करम फूटने थे, वह गए फूट। तू क्या सोचा है, अपने भी फोड़ूंगी मैं? पागल है के? मैं कोन्या आऊं काबू में। वो तो टाइम बतावा साली साहिबा, कौन किसने काबू में लिया हुआ। रुक जा, रुक जा। हजार बार कह रखी है, मेरी बाहण के जड़ में बैठा मत ना पाया कर तू मन्ने, समझ में ना आती तेरे? ना भाभी, मन्ने के कर दिया? हाँ, के काबू में लेण की बात कर रहा है? बात चल रही थी म्हारे किमे। के बात चल रही थी? बेबे, किमे बात कोनी चल रही थी, ओड़े बैठ के ना बत्ते फोड़ै मेरी गेला खामखां के। क्यों? बेबे, या तेरी सखी सहेली, इस गेले बत्ते फोड़ै तू? क्यों, बात भी ना करण दे इब? क्यां तै? कोड कुण बारे बार माणसां में बैठा कर, माणसां में। किमे काम करवाणा ना, जब तो देवर नू, देवर नू। अच्छा, कॉलेज में छोड़ के आऊँ इसने मैं। के इतना तू डाटा के बातें ला दे काम ने, कोई काम करके देवे सै तू? तेरे सारे काम करूँ मैं, फंड ना भरे। खड़ा हो ले, अरे कोई जरूरत ना इसकी जड़ में बैठने की, चल। इब कल बताइए किमे काम, मैं छोड़ गया। खतरा है, मत देता है। ना, मैं छोड़ गया हूँ इसने कॉलेज में, इब कल कहिए तू। जीजा जी, बाय। लेकर जा सै, ठीक सै, 50 का तेल करवा, 500 लेकर जा है। इतना तो इसकी बस लगवा दूं मैं। तेरे समझ में ना आती के? क्यों गया? बे। अरे दीदी, आप समझते नहीं हो, वो काम निकलवाने। चप्पल मारूंगी। और लगी फालतू पढ़ के चार अक्षर, दीदी समझते नहीं हो। खड़ी हो ले, किताब ठा ले। यो तो है ही साहब, आप बरगा बणा होगा तने। चल, हो ले खड़ी। काम करूँ, थारी रुखाली राखूं। खा ले, तेरे नखरे घणे हो रहे सै। आऊँ माँ मैं थोड़ी देर में। कित जा भाई? उरे जाऊँ था दोस्त धोरे, के होगा? आजकल किमे घणा दोस्तां में नहीं हांडण लग गया तू? कित हांडूं माँ, इब तो जाऊँ हूँ घर तै। भाई, सीधी राही चाल ले, तन्ने इस बात का अच्छी ढाल बेरा सै, तेरा बाप कोनी सिर पे। तो सीधी राही तो चाल रहा हूँ माँ मैं। ना भाई, सीधी राही चाल रहा होता ना तो मैं भी ना टोकती। तेरी माँ सूं मैं, सारी बातां का बेरा पाट्या है मन्ने। तू कित जा है, कित आ है। माँ, मैं कोई छोरी कोनी जो कोई मन्ने छेड़ देगा। अरे बाहर भीतर तो आणा जाणा पड़ेगा बालकां ने। भाई, छोरी हो ने तो ब्याह थ्या के घाल दूं। तू रे छोरे की जात, हांडै तू धक्के खांदा, ये लटूर क्यां खातर बढ़ा राखे सैं तन्ने? ए माँ, तू क्यों सारी हाण उल्टी बात करे जा है? अरे कौन उलाहने लेके आ गया मेरे? उलाहने तो चोखे आ जाएंगे। मेरी बात सुन, तू इतने जोर के बाहर ना आके क्या चक्कर काट्या करे? कित काटूं हूँ, कद देख लिया मैं चक्कर काटता? मेरी बात सुन ले रे छोरे, उनके घर ना वा छोरी आ रही है, समझ में आई बात? काल ने कोई बात मिल गई ना 19-21, तेरे पायां ने काट दूंगी। कित ना मिला था हमने तो, सदा उल्टी बात करी है, कौन भटका के जा तमने? अच्छा, मैं उल्टी बात करूंगी? मन्ने सारा बेरा सै गाम राम में के चाले सै और के ना चालता। तो तमने थारा छोरा पर भरोसा कोनी के? भाई, भरोसा पूरा सै, पर बदनामी मिलते देर ना लागती। ठीक सै माँ, इब सुणाओ ना मेरे तै, कित ना मेरा नाम। जीजा, चलो। चलो। चलो, काढ लो बाइक। काजल। हाँ मौसी। कॉलेज जाओ है? कॉलेज में जाऊँ हूँ। बेटी, गाम के हिसाब में ना लत्ते ठीक कोनी, अपना सलवार जम्फर बदल ल्या। सलवार जम्फर बदल आऊं? हाँ। पर क्यों, इनमें के कमी है? बेटी, गाम का माहौल सै, 70 ढाल के माणस सैं उरे, कोई बात बणाओ, इससे बढ़िया ना अपना आपा सुधार लें आपां। तो फिर क्या हो गया, मैं म्हारे गाम में भी ये लत्ते पहरा करूं, इनमें कोई खराबी थोड़ी है। वो तेरे पापा का गाम है, ये तेरी बेबे ब्याह राखी है, फर्क सै दोनों बातां में। फर्क क्यां में कोन्या मौसी, फर्क तो सोच में होया करे। इब हम जिसी सोच रखांगे, उसी ये बन जावेगी। बेटी, बात सोच की कोनी, समाज की है, और समाज के गैल लड़ के चालना पड़ा करे। के बात माँ, क्यों गल्ला पड़ ली? सुथरे तो लागे हैं, नुए जा रहा कॉलेज में। असल में कदे गई हो ना तो तने बेरा पाटे। किमे घणा नहीं बोले है? घणा के बोलूँ माँ, तो गल्ला पड़ रही है। मन्ने लेट हो रहा है जीजा, चलें? चल, चल। भाई, थोड़ा सुर सिर बोल्या कर, के बोलण लाग रहा है? और ठीक है तो कहण लाग रही है माँ, आगे तो है ना सूट सलवार पहर के जाया कर, ठीक सै, तो लेट होण लाग रहा, जा। आ जा। सीधे मात भर है, आड़ा आके ने। आ जा। इनकी बातें होना आखिरी। क्योंकि मैं घणा नहीं बोलण लग गया। समझाऊं सा नान दे। फोन यार, मेरे तै भी दुआ दे। ले ले ना भाई, तू ऊपर के फोन ही ले ले। अरे यो ना, ओए। अरे इसने कित छोड़न जा है, मैं छोड़ आऊं। उतरिए करो, उतरिए काजल। उतर का? की कर आयो? के बात भाई? के बात छोड़ा हुआ? जी तो तू छोड़ के उठा, मैं भी छोड़ आऊंगा। क्यों छोड़ के आना, तेरी बुआ की छोरी है? मुंह संभाल के बोल ना, मिनट का चौथा हिस्सा में मुंह तोड़ दिया जाएगा। वो तो टाइम बताओ, कौन किसका मुंह तोड़ेगा? और यार टाइम टाइम ले जा, छोरी ने बिठा रहा है ना, ये इलाज करा तेरा। के इलाज करेगा? अरे तू जा ना, क्यों छोरी आगे बेइज्जती करवावे है? बच लो, बच ले। बेइज्जती हो जाएगी। मिल लिए काल। और आज फिर ही मिल ले, ये भी तो चला गया मैं। अरे जा ना, मुंह दिखाण जोगा भी ना रहेगा किते। चल ले, इसके बस की में है कोनी, बात इतनी बड़ी बड़ी करते हो। ना, एक बात बता, तू अपने फर्ज सारे भूल गई के? आया हूँ जब का देखण लाग रहा हूँ, रोटी भी माँ पै घलवाई खाई है मन्ने। अरे धणी आवे, चाह पाणी किमे रोटी राटी घाल के दे दे, सारे दिन धंधा पीट के आया हूँ। अक किमे बात होई वा बता दे, मुंह सुजाई बैठी। इन्नै छोड़ दे, बात बता दे के है। फिर तन्नै ना बेरा बात का, और मेरा फोन खोसण की जरूरत ना सै, अक इब यो भी ना चला सकती मैं। पहली बात बता, फिर चलाइए। मेरे पै ना देखी जांदी नू मुंह सुजाई। ओहो, जब इसे काम क्यों करा करो तम ही? जब नू बेरा इस बात तै घर में राड़ होगी। तो के तोप मार दी, बता तो दे। कसर भी ना छोड़ी। आजकल घणी माँ की बात मानण लागे हैं? क्यों, मैं किमे गलत सिखाऊं तमने? देख, साबत दिन तो ऑफिस में मैं काम करूँ हूँ, और आके ने तेरी ये घुमा फिराई वाली बात सै ना, ये मेरे समझ में ना आंदी। साफ साफ बता दे जो बात हुई है। क्यों, बात तो तम ही करके गए हो सवेरे। के जरूरत थी तमने और थारी माँ ने छोरी के गेल पड़न की? खारी लागण लागी तन्ने भी? अच्छा, तो या बात है। अरे तो के गलत कह दी उसती? ना, थारी बाहण ने कोई भगवान ना करे ऐसा दिन देखणा पड़े, और जब पड़ जाए इस घर में आके रहण लग जाए, तो ये चोचले मैं करूं, कितने का अच्छे लागेंगे तन्ने? अरे बात वा ना है, दुखड़ांदा कोई कोनी उसने। गाम का माहौल है, तन्ने भी बेरा इस बात का। अर आड़े जो पहनावा है, वो भी तन्ने बेरा किस। मैं सारी समझूं सूं, मन्ने न्यारी पड़ी दिखण लाग रही है। पहनावा का तो नाम ल्यो हो तम ही, आजकल के बालकां खातर ये चीज नॉर्मल है, और तमने ये बात का हूँ बेरा है, लेकिन तमने तो खसिया का मौका चाहिए, मौका मिल गया। अरे ये सब चीज शहर में चाल्या करे, तन्ने कोनी बेरा। अरे गामां के बालक बेबुद्धि के हों हैं, तड़के ने किमे कह देंगे तो तू उस बळे सर पर चढ़ेगी। मैं तो कपड़े भी बदलवा दूंगी, तेरी माँ की ऐंठ फिर भी ना जा, फिर कोई और मुद्दा लेकर आओगी वा। तेरे तो है ना आडी बात दिमाग में बड़ रही है, बेरा ना किसने फूक भर राखी तेरे तो। फूक मेरे में ना भरी, फूक तो इब तेरे में भर दी। हर चीज में तू मेरा साथ दिया करता, पर इब तो उनकी ओड़ी बोले है। अरे साथ तो मैं भी देण लाग रहा हूँ, बता मैं तेरे किसे चीज ने नाटूं हूँ? खर्चा तो नहीं दुखण लाग्या कॉलेज का, सीधी सीधी बता दियो मन्ने। खर्चा ना बताओ, फीस तो तेरे माँ बाप भरण लाग रहे हैं। आड़े तै जाओ, सामी तै जाओ, 50 रुपया तेल फूको, वो दुखेंगे के मेरे? के बेरा, बात तो इसी करण लागे किमे। तेरा ना दिमाग ना थोड़ा सेंटर में ल्या और सोचण की कोशिश कर। देख, हमने सही कही है, माँ बड़े बूढ़े री सै, उन्हें सारी बात का ज्ञान सै, और जब उन्हें हाँ में हाँ मिला ली, तो के पटमेली पड़ गई? मन्ने ना बेरा, मन्ने बस इतना बेरा है कि मेरी बाहण ने मैं आड़े पढ़ण ल्या रही हूँ और उसने तकलीफ नहीं होनी चाहिए। अरे तो मैं भी इसने नुए ल्याया था, अक पढ़ लेगी। पढ़ लेगी। खसिया लाण खातर कोनी ल्याया था। इब अगली का दिमाग खराब रखोगे तो क्यूकर पढ़ लेगी वा? कदे कपड़ियां ने लेगी, कदे बोलण ने लेगी, कदे बालां ने लेगी, हद होगी। दुनिया भर की कमी तेरी माँ ने मेरी बाहण में दिखे सै। तो इब उसने खुली छोड़ देंगे। और जब आड़े पढ़ण आई है, तो उसने माँ बाप का थोड़ा किमे और इस हिसाब का तो रखा कर, दब के रहवै बालक। तो हिसाब से रह्या करे वे, नू कोनी चार जने इकट्ठे होके किमे भी सुणा दोगे। घर घर के थे, कोई इसे पंचायत इकट्ठी कर राखी थी हमने। अगर तेरी माँ ने समझाण का सलीके तै बोला ने तो एकली बैठावा अर आराम तै प्यार तै समझावा अर ताने ना देवा अर वा। उसके वो छोरे की बहू कोनी जो ताने सुणाएगी। तो एकले थे हम, और कौन थे? मैं था, अमित था, काजल थी बस। एक आध फिर गाम और इकट्ठा कर लियो, चार जने तो कम रह गए। अरे पागल, तू समझण की कोशिश तो कर ले यार, मैं कितनी देर तक तन्ने समझाण लग रहा हूँ, लेकिन तेरी से के नाड़ मुड़ती है कोनी। मैं या चीज बर्दाश्त कती ना करूँ। वैसे ये लुगाइयां का तो दिमाग साची गोड्यां में रहवै है, सारी हाण आडी लेके पड़ेंगी बात ने। जल्दी होगी यार सारी। लोअर तो बढ़िया लिया है पापा की, है ना? सस्ती की सस्ती मिल गई। और भाई देखिए, दोनों भाई है, बढ़िया लागा। हाँ, एक सी पहरे हांडां। हाँ। मेरे या फिट आती है ना। अरे सेम ए साइज सै, क्यों फर्क मानना है? या ले ले यार। ये किमे घणा मुँह खोल ले थे गाम के बड्डे जार। फंस गए नहीं, इब देखूंगा इन्हें। अरे एक सा ही साइज है, खामखा भेद। एक सा साइज है, तेरा देख और मेरा देख। भैया पहर ले, ले, ये तारू बे, ले बदल ले। मैं। हाँ भाई जारो, के बोलो थे तम, ये बोलो। तू जार किस तै कह है? जार वाले काम तो हम करो, थारे तै कहूँगा, और किसने कहूँगा? अरे जार क्या नाम का कहवै है? सुथरी चीज सुथरी बताई जाएगी वा। अरे के कह था जब मिल लिए, इब एकले आ रे, इब फेट ले। अरे मिलण आया हूँ, सुवाली देण ना आया। अरे तेरे बरगे दे आले घणे हांडैं 200-200 रुपया में। भाई, एक बार फेर फोन मिला के देख ले नै, इतनी हाण तो कद्दे भी ना लगाया करे वो। किसके धोरै मिलाऊं माँ फोन? स्विच ऑफ कर रहा है। अरे कड़ाक ला रहा है। आए, थारी कोई कहा सुनी तो ना हुई आते जाते? ना मौसी, म्हारी की कहा सुनी होवे थी, हम तो सुथरी ढाल गए थे, मन्नै छोड़ के नै ले वो आ गया, मन्नै लाग्या घर ए आया होगा। तो लेण भी जाया करता, आज वो ना पहुंचा, तू तो आपे आई है। आया ही कोन्या, फिर मैं बस में आगी बैठ के नै, और के करती? एक बात बता माँ, तू इसका सिर हो री, इन्नै के जानबूझ के भजाया सै? ए, मैं सिर ना हो री, मैं बूझूं हूँ, कदे किमे कह दी हो आपसरी में। ओ, वो सुन ले किसे की, उसनै मैं दिन रात कहूँ जब तो ना भाजता वो। अपनी मर्जी तै हांडदा होगा किते। सारी हाण आडी ना बतलाया कर, माड़ी तै कोई देर शांति में रह जाया करो दोनों। मैं आडी बतलाऊं? माँ कहण लग री वो कुछ नहीं। ए बेबे, हाथ जोड़ूं, कलेश मत ना करो, मेरा पहले जी आळ जा है। छोरा घर नै कोनी आया। हाँ, तो कोई छोरी छापरी थोड़ी वो किते खू जाएगा, आ जाएगा शाम तक। और ना ढूंढ लो फिर, इतना कालजा बैठा जाए तो। हेलो, अरे उसका नंबर दिए सुरेश आला का। ठीक, टोह के ल्याणा पड़ेगा माँ, किसे का नंबर कोनी अर ना उसके यार दोस्तां धोरै बेरा। तू इस तरह करे माँ बेटा जणू तो वो बेवड़ा हर किते गाली में पावैगा। ए, फिर कोई बालक थोड़ी है मौसी, आ जाएगा सांझ लगे। ए बेबे, आजकल के टाइम का थमनै ना बेरा, इतनी ढील बहुत हो है। हमनै भी ना बेरा तो और किसनै बेरा होगा? सारा दिन तो फालतू तो मैं ही बाहर रहूं हूँ। अरे एक बात बता ना माँ, सारा दिन घर तै बाहर रह, वो 2 घंटे लेट आ गया तो क्या हो जाएगा? दिन की बात और होया करे शालू, दिन ढलण लाग रहा है, कित टोहवांगे रात नै? फिर इब क्यों रोणिया हो सै माँ? गया तो तेरा बेटा टोहण नै, टोह लिया होगा। ठीक है मौसी, आ जाएगा थोड़ी देर में, मैं भी जाऊं जी। चल रोटी खा ले तू, भूखी बासी सवेरे की हांडण लाग री। देख छोरे की किसे नै चिंता नहीं, वो भी तो बिना टूक खाए लिकड़ रहा तड़क्या का। अमित, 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 खड़ा हो, खड़ा हो। चल। आराम तै। आडे लफड़े पा कितने दुआ ल्यो, सुध सिर का काम कोनी हो कदे भी। अरे के हो गया छोरे के, कित था यो? जिस बात का डर था वो हो गया। जिब नाट्या करता ना, मखा मन्या राखो, मन्या राखो, काजल की मारी छड़े आयो उननै। इसी किमे बात कोनी बाबू। अरे के बात? इब भी मात ले लग रहा है, इसी कोई बात कोनी। के बात हुई बेटा, बता। ठीक तो है ना, घणी तो चोट ना लगी? ठीक तो बच गया ना, वो तुम्हारे कहीं गेर के गए हैं इसनै। फिर उनका काजल तै के लेणा देणा है? किमे कोनी, बालक सैं, आपस में कहा सुनी होगी, बस काजल का नाम आ गया, उस बात पे बाबू छो मारे हैं। मारे वो धोले कोनी हो रे गाम में ये, ये लखण देख देख के हो रे सैं ये, वो उम्र नापी रे। और मैं नाटूं थी नै, इसे बात का डर था मन्नै, जब तो दोनों धणी मेरे सिर पे आए तुम। आज यो मर जा तो के हुआ है भाई? करा ले ना अपनी साली की डिग्री, भाई कित तै ल्यावै? और बढ़िया हो रही है, उसनै भेज दे घर नै। और तन्नै जाणा हो तो बेशक चली जा, मन्नै इसी रिश्तेदारी कोई जरूरत कोनी। किसी बात करो बाबू, मैं क्या करूंगी उड़ै जाके? के करूंगी उड़ै जाके? मन्नै थोड़ी बेरा था कि न्यू हो जाएगा। न्यूए नाटैं थे रिश्तेदारी में, अगर रिश्तेदार आके डटैं सैं ना, तो इसका तो नेग भी साली का था, के बेरा कौन के कह दे। फिर ना, थमनै तो जीत चाहिए ना, माँ बाप नै झुका ल्यो अपणे पायां में, अक हम कहांगे वो ए काम करो। और ऊपर तै लत्ते इसे पहर के जा। कोई ना बाबू, भेज देंगे। सही ढाल तै समझा ली थी। अरे कम से कम और किमे ना तू उरै रह सै तो कायदे तै रह ले, अपणे चाल चलन लत्ते तो ठीक कर ले। फिर ना फैशन सै यो, थम के कदे स्कूल में गए सो, कॉलेज में गए, थमनै के बेरा की ढाल जा है। जा लिया आज। गाम की और छोरी भी जा है उसे कान पर पढ़ण खातर, सारे इसे लत्ते पहर के जा है के? हो गए नीचे नाड़ खड़ी करके ही वे। मैं भेज दूंगी बाबू। भुगत लिया बीच में। लोट जा। किमे खाओगा के? और कोई किमे? न्यूए रोया करता, तू भी पकड़े था मोटरसाइकिल का कान, भाज ले, छोड़ के आऊं सूं। जरूरी था उन लुगाड़ियां तै फंसणा तन्नै? बस इब पहले बतेरा तोड़ रखे है तो। सोया कि ना? सो गया, घणा हाथ दुखै उसका। दवाई तो दी थी। कति लील गेर राखे छोरे की कड़ पे। मालिश कर दे, आराम हो जाएगा, दर्द तो रहेगा। मौसम भी तो बदल गया ना। मौसी जी, राम राम बेबे। राम राम। राम राम भाई। मैं न्यू कहूँ थी, वो बालकां तै गलती होगी। गलती है? अरे वो तो अपनी जान में मार के गेर के आए हैं, के दुश्मनी थी म्हारी थारी? कोई इनकी बालकां की दुश्मनी थी? आपने तो बेरा ही है, आज तक आपने कदे गाम में बैर कोनी बांध्या, अर आज पहली बार बालक तै गलती होगी। इन्हें गलती ना कहा करे, ठीक है, इब का छोड़ दूँ इसने, ना दूँ मैं इसने भीतर। ना, उसने भीतर ना करवाइयो। आपने तो बेरा ही सै, मेरा तो एक ए छोरा है, और आगे तो इस तरह की शिकायत कोई नहीं आवे, मैं धमका दूंगी उसने। कोमल, इसे बात ने सोच के हम रुक रहे हैं, ना इब तक थाने तहसील हो ले। तने बेरा है, भीतर जाके देख छोरा कुकर लील गेर राखे हैं। दोनों खावे पर चोट लाग रही, हाथ पर चोट लाग रही, कड़ में लाग रही, पैरां में गुण चोट लाग रही। बेबे, वाह। अरे, इसा के मजाक होया जो दूसरे की जान लेने पे उतर जा? अपने घर की बाण बेटियां ने कौन नहीं चाहोगा कि कोई कुछ ना कहे? बेबे, सारी बात समझूं, फिर तन्ने तो बेरा ए सै, हाण दीवाण बालक होने के बाद में किसे की मानते तो कोन्या। तो बोड़िया, तन्ने समझाने चाहिए वे, तन्ने बतानी चाहिए, तेरे सिर पे बाप का हाथ कोनी। तू हाथ में लेण जोगा होया सै, अपना कमाण के ला नहीं इसने। ठीक सै। समझाऊं तो हूँ जी भतेरा, फिर के करां, वो कह्या करे ना, संगत इसी मिल जावे ना तो बालक बिगड़े जाया करे। पर तम चिंता ना करो, मैं उसने अपना आप समझा दूंगी। समझाए तो ना समझाए, उसने किमे काम धंधा लगा दे छोटे मोटे, इन तै दूर रहेगा नहीं सड़बादी बालकां तै, तो आप समझ आ जाएगी। और बोड़िया, समझा दिए, इबकै तो बख्शूं हूँ इसने, और जै इबकै मेरे परिवार कान्या, मेरे बालकां कान्या, किसे कान्या भी न्यू कड़वा लखाया सै, इबकै नहीं छोड़ूंगा फिर। ठीक सै जी, समझा दूंगी। ध्यान रखिए बेबे छोरे का ही। उसकी मालिश कर दिए, क्यों बहू तो कह दी वा कर देगी। हाँ, बहू तो इब कर देगी। बहू किमे लखण की होए तो आज छोरा खाट में पड़्या ना होए मेरा। इबे तो सोवे है, उठेगा ना जद किमे खुआ के और दवाई दूंगी, जद करूंगी। ठीक सै, थोड़ा खाण पीण का ध्यान रखिए उसका। इब इसका के करना है, थारी साली साहिबा का, छोरे आली का? या छोड़ कै आणी सै, और के करना है? इब ना राखूं इन्हें उरे। जिन्हें बुलाई थी ने, उन्हें भेज दे, वे छोड़ के आओगे, हम ना जां। तो तेरे आगे कह दी थी और सवेरे कह दूंगा, छोड़ आ उसने। आप जागी तो बेशक चली जाओ, हमने कोनी इसी जरूरत। अरे, के चाहवै तू? मैं पागल हो रही के लाग गई है? पागल? मैं हो रही पागल, मैं पागल हो रही हूँ। तू के करके मारने का? के कर दिया मैंने? के खातर छोरे का मारे है तने? तो वो मेरा मारना, वो पिट लूं मैं? वो तेरे मारना आया, तू गया है। अरे शर्म आ जा किमे, किते गाम राम में बैठण जोगा छोड़ेगा कि ना छोड़ेगा? तने बेरा सै, तेरी माँ आज उनका आगे हाथ जोड़ के आई सै, पर ना तेरे कहने शर्म होवती। एक काम कर बेटा, मन्ने दे दे जहर की गोली और फिर कर लिए तू जितने तने काम करने हैं। माँ, मैं ना मारण गया उसके, वो खुद आया था धोरे, खुद बैठा था वो। के कहे, वो खुद आया था? अरे सारा बेरा सै मन्ने, थम उस रिंकी ने लेकर के के कांड करण लाग रहे सो। ना, ना माँ, इसा किमे कोनी। अरे वो भी उस छोरी का चक्कर में म्हारे तै ऐंठा था। अरे डूब का मर जा किते चुल्लू भर पाणी में। अरे उसका तो बाप भाई सारी चीज सै, म्हारे के सै? अरे मन्ने गाम राम में कदे किसे की सुणी कोनी, पर तेरे कारण, तेरे कारण तो हाथ पैर सारी जगह जोड़ने पड़ गए मन्ने। मन्ने बेरा पाट गया, नाक कटवाओगा तू मेरी। माँ, माफ कर, आगे तै ना हो इसी गलती। तेरे पाँव पकड़ूं मैं, कसम, आगे तै ना हो इसी गलती। रो। भाई, मेरे पाँव ना पकड़ा, मैं जोड़ लूंगी हाथ। या बणी बणाई इज्जत नहीं, सिर्फ बणी रहण दे। माँ, आज के पाछे किमे ना करूँ, तेरी कसम। बस, बस तू रोवा ना, अर ना किसे आगे हाथ पैर जोड़्या कर। और के करूँ? काल नै वे तन्ने मारण नै आगे तो फिर मैं के करूंगी? अरे मेरे तो तू एक लाल सै। माँ, मैं माफी मांग लूँगा उनका आगे, मैं हाथ पैर जोड़ लूँगा, रोवे ना माँ। भाई रे, छोड़ दे इस गुंडागर्दी ने, किम्मे कोनी धरया, माथे लाल हो जाएंगे आड़े। आज के बाद ना करूँ माँ, बस। ठीक सै। आगे से शिकायत नहीं सुननी चाहिए मन्ने तेरी। कित्ते भी नाम ना हो मेरा, इब रो ना, चुप हो जा। इब क्यां तै रोवे? हाँ? तन्ने बोलूँ हूँ, सुनती कोन्या? के सुनूं? बता, मेरी के गलती है इन सारी बातां में? मन्ने कही थी उससे कि इनके मारो? तेरी गलती या है, हैं? तन्ने मेरे ते पूछे बिना तो आणा जाणा शुरू करया। तन्ने बेरा कोनी मेरा देवर किसा है? तेरे ते पूछे बिना? तन्ने तो बुलाई थी माड़े। तो मन्ने बुलाई थी, मन्ने शुरू वाला दिन तेरे ते न्यू कही थी, अपना बस में जाइए, बस में आइए। बोला ना जीजी, भरोसा है मन्ने अमित पे। आज के टाइम पे कोई भरोसा लायक कोन्या, उसमें मेरा देवर ही क्यों ना हो। हो गया होगा बखेड़ा, अर छोरा ने कोई ना कुछ ना कहवे, ठीक सै? छोरी की गलती दिख जाया करे। तो मन्ने थोड़ी उनते कुछ कही थी। गलती मेरी है, जब मैं तन्ने आड़े ले आई। वा तो तू शुक्र मान, तेरे गेल किमे ऊंच नीच कोन्या हुई। मैं माँ ने के मुंह दिखाऊं अर के कहूं अर, अक लेगी थी अपने भरोसे पे अर बाहण का ध्यान ना राख सकी। ठीक सै जीजी, इब तो सारी गलती मेरी लिकड़ेगी। पहला किसे ने ना रोकी जाण तै, अक मत ना जावे। पहले तो मौसी भी कह दिया करती, जा बेटा छोड़ आ। अर इब यो काम हो गया तो सारी गलती काजल की। इस सब में किसे की गलती कोना, टेम की गलती है। ले मेरी बात सुन काजल, बुरा मत ना मानिए, पर मेरी माने ने कर ले तेरा बैग पैक, ना तो मेरा भी घर उजड़ेगा। बाबू जिद बांधी बैठे हैं, या तो तन्ने घर छोड़ आऊं, और ना तो नू कहे तू खुद भी चली जा। ना बेबे, तू क्यां ने जावे, तेरा घर है, तू बस आ। अर मैं कौन सा आड़े जमगी जो जाण में आनाकान लगाऊंगी। ये बैग पैक करूँ हूँ। कर ले बैग पैक। ठीक कर दिया थमने, या भूंड बंधवाणी थी, बंधवा दी। तू चौड़ी होकर लेके गई थी इसने, के करवाया? हाय माँ, मैंने के धक्के तै करवाया था? मैं तो भलाई चाहूँ थी, या पढ़ लिख लेगी, मेरे धोरे रहेगी, तन्ने चिंता ना होगी। चिंता ना होगी? इब यो के कर लूँ? किसने मुंह दिखाऊंगी मैं, हैं? असनाई में भित पिटवा दी थमने। माँ, मैं कोनी रही मुंह दिखाण जोगी तो। मेरी सासू कहा करती, साली कोना खटाया करे, साली कोना खटाया करे। फिर तू मानी, हैं? बड्डे छोटे की तेरे शर्म ना रह रही। मैं कितनी नाटी, तेरी सासू कितनी नाटी, इसने मन्ने लेके जावे ना। मैं तो उड़ै पढ़ा लूंगी, मैं उड़ै पढ़ा लूंगी। पढ़ा ली होगी बे? मन्ने थोड़ी देर तक हो जाएगा। करवा दी इसकी एलएलबी। सब किमे ठीक हो जाएगा के, नू बता दे ने। आगे ते अक्कल तो लाग जाएगी, और क्या होगा? और तू ये आ तो ले आई नहीं बे, राख ले अपनी ने। बेशरम, सोच ले किमे, वो कोड बड्डा कांड करवाया तू। मन्ने के करवाया माँ? माणस मरता मरता बच्या सै वो। तो फिर मन्ने के उनते जाके नू कही थी, मार दो इसके? तन्ने बाइक पे हांडणा जरूरी था, हैं? अपने आप ऑटो में नहीं गड़ जाए, चली जाए। हांडूं थी जीजी मैं, कॉलेज में छोड़ने। मन्ने ना बेरा, मन्ने मत ना। राण दे तू, ऊपर ना आण दे बातां ने। तो ऑटो में जाती जब भी होता, उसने छेड़नी थी तो छेड़ेगा। तेरे किसने कही थी? असल बतलाइए तू। उन के बंधी रह जब तो मेरे देवर के। मन्ने तो कुछ करया ए कोन्या। ना, मैं तो कही हूँ। कॉलेज में लिया मन्ने कॉलेज ते। बाइक बिना तो अगली तै चाल्या ना गया। अरे भी हो, देखे ना इसी, अर जे किमे हो जाता, फिर के कर लेते, हैं? अच्छा माँ, मतलब मेरे कुछ हो जाओ, औरां को कुछ नहीं होना चाहिए। ए बनोन, तेरी तो बर्दाश्त कर लूं है, या भूंड बन जाए ना, क्यूकर भी आगा ना लिया जावे। बस माँ, इबे क्यों राड़ बधाण लाग रही है? कुछ होया तो कोनी ना, सब ठीक है। अरे माँ, मन्ने तो ल्याके छोड़ दी सै आड़े, मेरा तो घर बर्बाद हो जाएगा। देख ले, पढ़ावे डिस्टेंस तै करवावे। कुछ ना कराऊं, हाथ पीले करूंगी बस। हो रहा है पढ़ाई पढ़ाई, कितना या लेक्चरर बना रहा है।